नमस्कार दर्शक बंधु चलतु गत 24 घंटार किछि मुख्य खबर गुड़िक विषय जानिबा। प्रथम खबर पश्चिमबंग नुआ मुख्यमंत्री हेबे शुभेन्दु अधिकारी। गतकाली बसिथिबा विधायक दल बैठक में शुभेन्दुकर नाँ उपरे मोहर बाजिछि। राज्य सभापति श्रमिक भट्टाचार्य शुभेन्दुक नाँ उपरे मोहर लगाइछन्ति। स्वराष्ट्र मंत्री अमित शाह शुभेन्दु अधिकारी पश्चिमबंग मुख्यमंत्री बोली विधायक दल बैठक पर घोषणा करिछन्ति। आज पूर्वाह्न 11टा पर मुख्यमंत्री भावे शपथ नेबे शुभेन्दु। परवर्ती खबर सरकार गठन करिवे विजय। 2 दिनर कसरत पर शेष में विजय को मिली समर्थन। यही समर्थन फल एवं विजय टीवीके ही तमिलनाडु रे सरकार गठन करने नहीं एक प्रकार स्पष्ट होईची। जातीय गणमाध्य रिपोर्ट अनुसार गतकाली सीपीएम सीपीआई एवं भिसिके थालापति विजय टीवीके को समर्थन देवाकू निष्पत्ति नेइचंती। टीवीके मुख्य विजय बहुमत सह गतकाली तृतीय थर पाई राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेकरଙ୍କୁ भेटी सरकार गढ़िबा पाई दाबी उपस्थापन करिसंती, जहाकू राज्यपाल मंजूरी मध्य देइचंती। आउ राज्यपालଙ୍କ मंजूरी सह तमिलनाडु नुआ सरकार गठन पाई रास्ता सफा होईची। शनिवार अर्थात आज सकाळ 11टारे विजय शपथ ग्रहण समारोह हेबो नेई कुहा जाउची। परवर्ती खबर आईन को हाथ को न नेबाकू आह्वान। राजधर्म पालन में गुरुत्व देले सरकार आईन को हाथ को नेबा उचित नुहे। सरकार रे जो माने अछंती सेमानक मूल काम राजधर्म किपरि पालन करिवे। अपराधी वर्तिबा उचित नुहे। अपराध प्रवणता रोकिबा पाई आमको आहुरी जत्रमान हेबाकू पड़िबो। अपराध को विरुद्ध रे आमे सफलतार सह कार्यानुष्ठान नेइचु। आईन को हाथ को नेबा भली घटना जेपरिकी न घटिबो सेतिपाई सचेतनता जरूरी। परवर्ती खबर यूक्रेन रूस युद्ध भितर पुतिन को हत्या आशंका वृद्धि। रूस यूक्रेन मध्य चलता युद्ध जोगु रूस राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन को हत्या कर आशंका वृद्धि पाई। यह दृष्टि रखी क्रेमलिन पक्षर पुतिन सुरक्षा वृद्धि करा जायछि। तांकर समस्त यातायात और बासस्थान चारिपाखरे सुरक्षा व्यवस्था बढ़ाई दिया जायछि। लिंक होइतिबा एक यूरोपीय गुइंदा समीक्षा आधारित अंतर्जातीय गणमाध्यम रिपोर्ट अनुसार नोभगोरोड अंचल रे थिबा पुतिन को निज घर निकट में तांको टार्गेट करने को चेष्टा करा जाउछि बोली दाबी परे रूस कर्तृपक्ष कड़ा सुरक्षा व्यवस्था ग्रहण करिसंती। एही अभियोगर जांच होई पारिनी। पुतिन को सीधासलख टार्गेट करा जिबा कथा को उभय अमेरिका और यूक्रेन खंडन करिसंती। परवर्ती खबर आसुची लघुचाप भिजिब सारा ओडिशा। दक्षिण अंडमान सागर सृष्टि होईची घूर्णिबलय। भारतीय पाणीपाग विभाग सूचना देई कहिची समुद्र पतन ठारू 1.5 किमी उच्च जाए घूर्णिबलय व्यापीची। यह आहुरी घनीभूत होई 12 किंबा 13 तारिख बेलू लघुचाप रूप नहीं पारे। परे परे अवपातर रूप नेबा पर मध्य पूर्वानुमान करिची पाणीपाग विभाग। ताहा सह आसंता 24 घंटारे सारा राज्य रे बिजुली घड़घड़ी सह 30 रु 50 किलोमीटर बेगर पवन बहिबार संभावना को देखी येलो वार्निंग जारी करिछि। आसंता काली 20टी जिल्ला रे बिजुली घड़घड़ी सह वर्षा संभावना पाई 30टी जिल्ला को येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग। परवर्ती खबर पुरी को चलिबो 400 स्वतंत्र ट्रेन। विश्व प्रसिद्ध रथयात्रा पाई आज बसिथिला प्रथम समन्वय कमिटी बैठक। रथयात्रा रे प्रबल जनसमागम को दृष्टि रखी 1600 अस्थायी शौचालय हेब। ड्रोन द्वारा सहरर विभिन्न स्थान रे मशा तेल पकाजिब। रथयात्रा पाई पुरी को चलिबो 400 स्वतंत्र ट्रेन। रेल स्टेशन बाहर 6टी स्थान रे काउंटर सह स्वतंत्र क्राउड मैनेजमेंट प्लान हेब। परवर्ती खबर ट्रम्प को झटका 10% वैश्विक शुल्क को अवैध घोषणा कला अमेरिका संघीय कोर्ट। अमेरिका एक संघीय कोर्ट राष्ट्रपति अधिकारी बासभवन और कार्यालय व्हाइट हाउस को एक झटका देइछि। कोर्ट कहिछि जे राष्ट्रपति ट्रम्प द्वारा लागू करा जाइथिबा 10% वैश्विक शुल्क अवैध और आईन द्वारा अनधिकृत। एणु कोर्ट ए नहीं सरकार आवेदन को आग्रह कर। परवर्ती खबर अभिनव ढंगरे प्रतिवाद मेयर मागिले भिक्षा। एहिभଳି एक दृश्य देखा मिली कटक बादामबाड़ी ठारे। सुभाष संगठनर प्रतिनिधि थाली धरी हाथ में
ବ୍ୟାଣ୍ଡେଜ ଗୁଡ଼ାଇ ଥାଳି ଧରି ଭିକ ମାଗୁଛନ୍ତି। ଏହା ପଛରେ କାରଣ କଟକ ବାଦାମବାଡ଼ି ମୁଖ୍ୟ ରାସ୍ତା। ସଂଗଠନର ଅଭିଯୋଗ, କଟକ ବାଦାମବାଡ଼ି ମୁଖ୍ୟ ରାସ୍ତା ଏବେ ପାଲଟିଛି ମୃତ୍ୟୁର ଫାନ୍ଦ। ପ୍ରତିଦିନ ଏହି ରାସ୍ତା ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କ ଯା ଆସ କରନ୍ତି। ହେଲେ ଏହି ରାସ୍ତାର ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ବଡ଼ ବଡ଼ ଖାଲ ଏବେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପକାଉଛି। ନିକଟରେ ମେ 1 ତାରିଖରେ ଖାଲ ଯୋଗୁଁ ଦୁର୍ଘଟଣାରେ ଜଣଙ୍କର ଜୀବନ ଯାଇଥିଲା। ସେହିଭଳି ଅନେକ ଗୁରୁତର ଆହତ ମଧ୍ୟ ହୋଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ଅପଡେଟ୍। ଓଡ଼ିଶା ସରକାର ପ୍ରାୟ 79,000ରୁ ଅଧିକ ବଞ୍ଚିତ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ 61 କୋଟି ଟଙ୍କା ସିଧାସଳଖ ହସ୍ତାନ୍ତର କରିଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ପୂର୍ବରୁ ବୈଷୟିକ ତ୍ରୁଟି ଯୋଗୁଁ ଟଙ୍କା ପାଇନଥିଲେ, ଏଥିମଧ୍ୟରୁ 21,901 ଜଣଙ୍କୁ ପ୍ରଥମ, 22,347 ଜଣଙ୍କୁ ଦ୍ୱିତୀୟ ଏବଂ 79,601 ଜଣଙ୍କୁ ତୃତୀୟ କିସ୍ତି ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଯେ NPCI ଲିଙ୍କ ଏବଂ ଇ-KYCର ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ପରେ ଏହି ଅର୍ଥ ଛଡ଼ାଯାଇଛି ଏବଂ ବାକି ରହିଥିବା ଯୋଗ୍ୟ ମହିଳାମାନଙ୍କର ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିବାକୁ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଧାନ ବିକ୍ରି ପଞ୍ଜୀକରଣରୁ ବଞ୍ଚିତ ଚାଷୀଙ୍କ ରଣହୁଙ୍କାର। ବାରମ୍ବାର ଆନ୍ଦୋଳନ ସତ୍ତ୍ୱେ କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲାର ଇନ୍ଦ୍ରାବତୀ ମେଗା ଲିଫ୍ଟ ପ୍ରକଳ୍ପ ଅଞ୍ଚଳ ଲୋକସାରା, ଜୟପାଟଣା ଓ ଧର୍ମଗଡ଼ ବ୍ଲକର ଚାଷୀ ରବି ଧାନ ବିକ୍ରି ପଞ୍ଜୀକରଣରୁ ବଞ୍ଚିତ ହୋଇଛନ୍ତି। ଏହାର ପ୍ରତିବାଦରେ ଗତକାଲି ଚାଷୀମାନେ ରାଜରାସ୍ତାରେ ରଣହୁଙ୍କାର ଦେଇଛନ୍ତି। ଇନ୍ଦ୍ରାବତୀ ମେଗା ଉଠା ଜଳସେଚନ ପ୍ରକଳ୍ପ ଅଞ୍ଚଳ ଚାଷୀ ସଂଘର ଆହ୍ୱାନ କ୍ରମେ କୋକସରାଠାରେ 26 ନମ୍ବର ଜାତୀୟ ରାଜପଥକୁ ଚାଷୀମାନେ ଅବରୋଧ କରିଥିଲେ। ଫଳରେ ଭବାନୀପାଟଣା ଜୟପୁର ଯାନବାହନ ଚଳାଚଳ ବନ୍ଦ ରହିଥିଲା। ସଂଘ ସଭାପତି ପୁରୁଷୋତ୍ତମ ଦାସଗୁପ୍ତାଙ୍କ ସଭାପତିତ୍ୱରେ ରାଜରାସ୍ତା ଉପରେ ଲୋକସରା, ଜୟପାଟଣା ଓ ଧର୍ମଗଡ଼ ଅଞ୍ଚଳର ହଜାର ହଜାର ଚାଷୀ ପ୍ରତିବାଦ କରି ସରକାରଙ୍କୁ ଜବାବ ମାଗିଛନ୍ତି। ଆନ୍ଦୋଳନକୁ ବିଜେଡି, କଂଗ୍ରେସ, ଓଡ଼ିଶା ଜନତା କଂଗ୍ରେସ ଦଳ ସମେତ ବିଭିନ୍ନ ସାମାଜିକ ସଂଗଠନ ସମର୍ଥନ ଜଣାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ହର୍ମୁଜ ଟୋଲ ଅସୁଲ କରିବ ଇରାନ। ଏକ ସିପିଂ ଜର୍ଣ୍ଣାଲ ଅନୁସାରେ ହର୍ମୁଜ ପ୍ରଣାଳୀରେ ଜାହାଜକୁ ଯାତାୟାତ ଅନୁମତି ଦେବା ପାଇଁ ଓ ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ଟୋଲ ଅସୁଲ ନିମନ୍ତେ ଇରାନ ଏକ ପ୍ରାଧିକରଣ ଗଠନ କରିଛି। ସିପିଂ ଓ ସାମୁଦ୍ରିକ ବାଣିଜ୍ୟ ସମ୍ପର୍କିତ ଖବର ଓ ସୂଚନା ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ଉଦ୍ୟୋଗ ପତ୍ରିକା ଲୟଡସ୍ ଲିଷ୍ଟ କହିଛି ଯେ ପାରସ୍ୟ ଉପସାଗର ପ୍ରଣାଳୀ ମଧ୍ୟ ପ୍ରାଧିକରଣ ଏକ ନୂଆ ଢାଞ୍ଚା ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛି। ଏଥିରେ ଜାହାଜଙ୍କୁ ଟ୍ରାନଜିଟ୍ ଅଥରାଇଜେସନ ପ୍ରାପ୍ତ କରାଇବା ପାଇଁ ଓ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଟୋଲ ପୈଠ କରିବା ବାଧ୍ୟତାମୂଳକ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଅନଲାଇନ ଟ୍ରେଡିଂ ନାଁରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଠକେଇ। ଆନ୍ଧ୍ରରୁ ମାଷ୍ଟରମାଇଣ୍ଡ ଗିରଫ। ଅନଲାଇନ ଟ୍ରେଡିଂରେ ଅଧିକ ଲାଭ ଦେବା ଲୋଭ ଦେଖାଇ କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲା ଜୟପୁରର ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ 20,50,000 ଟଙ୍କା ଠକେଇ କରାଯାଇଥିବା ମାମଲା ମୁଖ୍ୟ ଅଭିଯୁକ୍ତଙ୍କୁ କୋରାପୁଟ ସାଇବର କ୍ରାଇମ ଓ ଇକୋନୋମିକ ଅଫେନ୍ସ ଥାନା ପୋଲିସ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶରୁ ଗିରଫ କରି ଗତକାଲି କୋର୍ଟ ଚାଲାଣ କରାଯାଇଛି। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ସୁନା ଦର ଏବଂ ସେୟାର ବଜାରର ଅପଡେଟ୍ ଗୁଡ଼ିକ ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଆଜି ଓଡ଼ିଶାରେ ସୁନା ଦରରେ ସାମାନ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। 24 କ୍ୟାରେଟ ଶୁଦ୍ଧ ସୁନା ପ୍ରତି 10 ଗ୍ରାମ ପିଛା ପ୍ରାୟ 1,52,680, 22 କ୍ୟାରେଟ ଅଳଙ୍କାର ସୁନା ପ୍ରତି 10 ଗ୍ରାମ ପିଛା ପ୍ରାୟ 1,39,950। ସେୟାର ବଜାର ଅପଡେଟ୍। ଭାରତୀୟ ସେୟାର ବଜାର ଗତକାଲି ଶୁକ୍ରବାର ହ୍ରାସ ସହିତ ବନ୍ଦ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଆଜି ମଧ୍ୟ ସେହି ପ୍ରଭାବ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ସେନ୍ସେକ୍ସ ପ୍ରାୟ 516 ପଏଣ୍ଟ ହ୍ରାସ ପାଇ 77,382 ସ୍ତରରେ ରହିଛି। ନିଫ୍ଟି 50 150 ପଏଣ୍ଟ ଖସି 24,176 ସ୍ତରରେ ବନ୍ଦ ହୋଇଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଏହିଭଳି ଖବର ପରିବେଷଣ ଭଲ ଲାଗୁଛି, ତେବେ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ କୁହନ୍ତୁ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଆହୁରି ଅନେକ ଖବର ଗୁଡ଼ିକ ନେଇ ଆସିବି। ତେବେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ସେୟାର କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିନଥିଲେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ।